जी नाज़रीन, हाणे अव्हांखे ॿुधाईंदासीं जामशोर मां ख़बर ॾींदासीं जिते मेहराण यूनिवर्सिटी जी खैरपुर कैंपस में करप्शन वारे मामले बाबति अव्हांखे अपडेट कंदासीं। जामशोर मां अव्हांखे ख़बर ॾियूं पिया, एंटी करप्शन चेयरमैन चीफ सेक्रेटरी जी मंज़ूरी बावजूद एसीसी मीटिंग में करप्शन वारो मामलो खणण खां लवाए वियो आहे। खबर अवां सां शेयर कयूं पिया। एंटी करप्शन जे डायरेक्टर मुर्तज़ा मेमण जांच मुकम्मल करे कार्रवाई जी मंज़ूरीअ लाइ चीफ सेक्रेटरी खे रिपोर्ट ॾिनी हुई। वाइस चांसलर प्रोफेसर असलम अकीली, अॻूणो डायरेक्टर फाइनेंस मुनीर अहमद शेख समेत ॿिया करप्शन केस खे दॿाइण में रुधल आहिनि। जामशोर मां ख़बर ॾियूं पिया, मेहराण यूनिवर्सिटीअ जे खैरपुर कैंपस में करप्शन केस वारे मामले बाबति अपडेट कयूं पिया। तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे केटी न्यूज़ रिपोर्टर अज़ीम बारिजो। जी अज़ीम, अपडेट कजो। जी सभा बिल्कुल मेहरान यूनिवर्सिटी खैरपुर कैंपस में 36 करोड़ रुपयनि खां मथे करप्शन करण वारो मामले खां पोइ चीफ सेक्रेटरी जी मंज़ूरी बाद एंटी करप्शन चेयरमैन जेको आहे एसीसी मीटिंग में करप्शन वारो मामलो खणण खां लवाए वियो आहे। 3 एसीसी जी जेके मीटिंगूं थियूं आहिनि, मगर मेहरान यूनिवर्सिटी खैरपुर कैंपस में जेको करप्शन थी उनजो मामलो जेको आहे एसीसी मीटिंग में अञा ताईं एंटी करप्शन चेयरमैन न खयो आहे। उन ज़रियनि वटां इहा ॼाण मिली आहे त एंटी करप्शन चेयरमैन ऐं मेहरान यूनिवर्सिटी जो वाइस चांसलर डॉक्टर असलम उकेलीअ में हिकिड़ी ॻुझी मीटिंग थी, जेखां पोइ जेको मामलो दॿाइण जी कोशिश में रुधल आहिनि। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मेहरान यूनिवर्सिटीअ जी जेकी खैरपुर कैंपस में उनमें जेको आहे एंटी करप्शन जे अज़ीम बारिश अपडेट करण लाइ तव्हांजी वॾी महिरबानी।